गणपतये नमो नमः। सिद्धिविनायक नमो नमः। अष्टविनायक नमो नमः। मङ्गलमूर्ति मोरया। गणपतये नमो नमः। सिद्धिविनायक नमो नमः। अष्टविनायक नमो नमः। गणपतये नमो नमः। सिद्धिविनायक नमो नमः। अष्टविनायक नमो नमः। मङ्गलमूर्ति मोरया। गणपतये नमो नमः। सिद्धिविनायक नमो नमः। अष्टविनायक नमो नमः। यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेहनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। ॐ राजाधिराजाय प्रसय्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे। समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु। कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वाराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात्। सार्वभौमः सार्वायुष आन्तादापरार्धा पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकराळिति तदप्येष श्लोको गीतो मरुतपरिवेशारो मरुतस्या वसङ्गृहे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सभासद इति। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। जशी दिसतात तशी लाव मी येतो तर शेवंती यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेहनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। ॐ राजाधिराजाय प्रसय्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे। समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु। कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वाराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात्। सार्वभौमः सार्वायुष आन्तादापरार्धा पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकराळिति तदप्येष श्लोको गीतो मरुतपरिवेष्टारो मरुतस्या वसङ्गृहे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सभासद इति। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्।
यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेहनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः ॐ राजाधिराजाय प्रसय्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वाराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात् सार्वभौमः सार्वायुष आन्तादापरार्धा पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकराळिति तदप्येष श्लोको विगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्य वसन्गृहे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सभासद इति एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् हार आणायला लागेल ना हार बसून जा हार. ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेहनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः ॐ राजाधिराजाय प्रसय्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वाराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात् सार्वभौमः सार्वायुष आन्तादापरार्धा पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकराळिति तदप्येष श्लोको विगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्य वसन्गृहे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सभासद इति एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् हाताच्या आतून आला तर तिकडून लेफ्ट साइडच्या तिथे हरावा व्यवस्थित सेट कर म्हणजे आतला भाग पण तो सेट ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेहनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः ॐ राजाधिराजाय प्रसय्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं
भोज्यं स्वाराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात् सार्वभौमस्सार्वायुषान्तादापरार्धा पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकराळिति तदप्येष श्लोको विगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसन् गृहे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सभासद इति एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् एक बार पुढे ठेव. तो पाय ह्याच्या आतमध्ये घाल. अरे एक तुझा पाय घाल. अजून एक बाजू ये. आता ही फुला घाल. ही घाल. ही गाडी फुला एकदम अशी यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि कर्माणि प्रथमान्यासन् तेहनाकं महिमानस्तचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः ॐ राजाधिराजाय प्रसयसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वाराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात् सार्वभौमस्सार्वायुषान्तादापरार्धा पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकराळिति तदप्येष श्लोको गीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसन् गृहे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सभासद इति एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् अवधातारं जानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् देहनाकं महिमानस्तचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः ॐ राजाधिराजाय प्रसयसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे मे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वाराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात् सार्वभौमस्सार्वायुषान्तादापरार्धा पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकराळिति तदप्येष श्लोको विगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसन् गृहे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सभासद इति एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती
प्रचोदयात् श्रवणाय कूर्महे समेत यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् देहनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः ॐ राजाधिराजाय प्रसयसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वाराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात् सार्वभौमः सार्वायुषान्तादापरार्धा पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकराळिति तदप्येष श्लोको विगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसङ्गृहे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सभासदैति एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् खाली ठेव यज्ञेन यज्ञमयजन्तदेवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् देहनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः ॐ राजाधिराजाय प्रसयसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वाराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात् सार्वभौमः सार्वायुषान्तादापरार्धा पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकराळिति तदप्येष श्लोको विगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसङ्गृहे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सभासदैति एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् थांब येतोय मी बार बस ॐ गङ्गणपतये नमो नमः सिद्धिविनायक नमो नमः अष्टविनायक नमो नमः मङ्गलमूर्ति मोरया गणपतये नमो नमः सिद्धिविनायक नमो नमः अष्टविनायक नमो नमः गङ्गणपतये नमो नमः सिद्धिविनायक नमो नमः अष्टविनायक नमो नमः मङ्गलमूर्ति मोरया
विश्वं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे ब्रह्मांडी माळा कंठ काळा नेत्रे काळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा दुनिया जल निर्मळ वाहे झुळझुळा जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नैली शाळा अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा तिचे उधळण शिवकंठ नीळा ऐसा शंकर शोभे मावे ताळा जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव देवी जैकी सागर मंथन पै केले रामाची अवचित हलाहल सापडले बाबासुरपणे प्राशन केले नीळकंठ नाव प्रसिद्ध झाले जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव जगांबर पडिवर धर सुंदर मजनारी पंचानन मनमोहन मोहन सुखकारी मोठीचे बीज वाचे उच्चारी रंगुळ टिळक राम दासा अंतरी जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव
तू येता धर्माते ग्लानी, नास्तिकांनाही तू लाविसी निज भजनी. लाविसी नाना लीला असंख्य रूपांनी, हरिसी दीनांचे तू संकट दिन रजनी. जय देव दत्तावधूता हो साई अवधूता, गौरी करतव चरणी देवी तो माता. यवन स्वरूपी एका दर्शन द्वादिधले, संशय निर्सुनिया तद्वैता घालविले. गोपी चंदा मंदा त्वांची उद्धरिले, मोमिन वंशी जन्मुनी लोका तारियले. जय देव दत्तावधूता हो साई अवधूता, गौरी करतव चरणी देवी तो माता. वेदन तत्वी हिंदू यवनांचा काही, दावायासी झाला पुनरपिनर देही. पाहसी प्रेमाने तू हिंदू यवनाही, दाविसी आत्मत्वाने व्यापक हा साई. जय देव दत्तावधूता हो साई अवधूता, गौरी करतव चरणी देवी तो माता. देवा साई नाथा त्वत्पद नत भावे, परमाया मोहित जन मोचन झणी भावे. त्वत्कृपये सकलांचे संकट निरसावे, देशील तरी ते त्वत्यश कृष्णाने गावे. जय देव दत्तावधूता हो साई अवधूता, गौरी करतव चरणी देवी तो माता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आरती तुकारामा, स्वामी सद्गुरु धामा, सच्चिदानंद मूर्ती. पाय दाखवी आम्हा, राघवे सागरात पाषाण तारिले, तैसे तुकोबाचे अभंग कुदकी रक्षिले. तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले, म्हणून रामेश्वरे चरणी मस्तक ठेविले. आरती तुकारामा, स्वामी सद्गुरु धामा, सच्चिदानंद मूर्ती. पाय दाखवी आम्हा, दाखवी आम्हा, आरती तुकारामा.
अवधूता अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुझी सत्ता जय देव जय देव देव जय देव जय जय अवधूता अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुझी सत्ता जय देव जय देव तुझे दर्शन होता जाती ही पापे स्पर्शन मात्रे विलया जाती भवदुरिते चरणी मस्तक ठेवणी मनी समजा पुरते वैकुंठीचे सुख नाही या परते जय देव जय देव जय देव जय देव जय जय अवधूता अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुझी सत्ता जय देव जय देव सुगंध केशर भाळी वरटोपी टिळा करणी कुंडल शोभती वक्षस्थळी माळा शरणागत तुझ होता भय पडले काळा तुझे दास करीती सेवा सोज्वळा जय देव जय देव देव जय देव जय जय अवधूता अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुझी सत्ता जय देव जय देव मानव रूपी काया दिससी आभास अक्कल कोटी केला याती वेशवास पूर्ण ब्रह्म तुझी अवतरलासी खास अज्ञानी जीवास विपरीत भास जय देव जय देव देव जय देव जय जय अवधूता अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुझी सत्ता जय देव जय देव निर्गुण निर्विकार विश्वव्यापक स्थिरचर व्यापुनी अवघा उरलासी एक अनंत रूपी धरसी करणे माईक तुझे गुण वर्णिता थकले विधी लेख जय देव जय देव देव जय देव जय जय अवधूता अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुझी सत्ता जय देव जय देव घडता अनंत जन्मी सुकृत हे गाठी त्याची ही फलप्राप्ती सद्गुरुची भेटी सुवर्ण ताटी भरली अमृत सरवाटी शरणागत दासावरी करी कृपा दृष्टी जय देव जय देव जय देव जय देव जय जय अवधूता अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुझी सत्ता जय देव जय देव त्वमेव त्वमेव बन्धुः सखा त्वमेव त्वमेव विद्या सकलं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव हरेण वाचा मनसेन्द्रियेण बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम हरे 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 कृष्ण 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 हरे हरे हा बॅकग्राऊंड घेऊन सर्व स्लो मोशन करतं की नाही समोर आपल्याला नाही ते जमत. अरे बायका दाखवूसाठी नाही आता हे करीत राहत दुसरा काय नाही.